मीरपुर माथेलो भरसां ॻोठ शाबान लाशारी में ॻोठाणे मुश्ताक लाशारी जी 16 एकड़ क़बूली ज़मीन मां माड़ी पेट्रोलियम इंतज़ामिया तरफ़ां ज़बरदस्ती लाइन गुज़ारण जी कोशिश कई पई वञे। अहिड़े अमल ख़िलाफ़ ॿिए ॾींहं ते बि ॻोठाणनि पारां एहतजाज कयो वियो आहे। एहतजाज में शरीक ॻोठाणनि मुश्ताक लाशारी, कुर्बान लाशारी ऐं रियाज़ अहमद जो चवणु हो त माड़ी पेट्रोलियम इंतज़ामिया ख़ानगी हथियारबंद साण करे गैर क़ानूनी तरीक़े सां लाइन गुज़ारे रही आहे, जेका संदन ज़्यादती आहे। इन हवाले सां सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त ही 16 एकड़ ज़मीन आहे जेका असांजी क़बूली ज़मीन आहे। हिते माड़ी पेट्रोलियम वारा पंहिंजी मशीनरी वठी गैस पाइप लाइन ज़बरदस्ती गुज़ारण चाहिनि था पिया। मुंहिंजी वाले साहब जी जेकी ज़ाती ज़मीन आहे 16 एकड़ हिते माड़ी पेट्रोलियम जेकी आहे ज़बरदस्त कब्ज़ो करणु चाहे थी। असां इन कब्ज़े जे ख़िलाफ़ SSP घोटकी खां मुतालबो कयूं था DC साहब को महिरबानी करे इन्हनि खे लगाम ॾिनी वञे। ज़बरदस्ती पुरण जे लाइ तयारु हे सभई माण्हू जेके गॾु थिया आहियूं पंहिंजे हक़ जे लाइ, असांखे पंहिंजो हक़ मिले, असांखे ॿी का शइ जी ज़रूरत कोन्हे। हिते अॻे बि लाइन गुज़री वई आहे, हाणे भी ज़बरदस्ती गुज़ारण लाइ तैयार थी बीठा आहिनि। मशीनरियूं तव्हां साम्हूं ॾिसो था। इंतज़ामिया ज़बरदस्ती क़बूली ज़मीन मां गैस पाइपलाइन गुज़ारण चाहे थी, जेका कंहिं बि सूरत में गुज़ारण न ॾींदासीं। कैमरामैन रशीद सां गॾु अशरफ बुखारी, सिंध टीवी न्यूज़, मीरपुर माथेलो।